सोच समझ के बुढ़वा बड़ो लै लेल के बड़का भाई। और जब जोत के समय ये लिखल के भाई हो कल के हो कल के तब की करबो दोनों भैयारिये मधरिया रह दे जहना हमरा दोनों भाई मधरिया देखे छोटका भाई बड़ भाई एगो मांझिलो तो कहावत तुम कल के कि 3 कान वाला खभा कोनो बरेरी में नहीं लगे हाँ ओकरा लग जाके 3 गो कान जे भाई छै कहीं सेटे न करे बड़ा बेघर भाई बुझलिए। आ नहीं तो देख लियो दोनों भाई छिए केते अच्छा छै केते नीक छै आ खराबो भए जाय छै। तब ओ बात जे छै तो छोटका भाई की काम केलकै अधरिया लगा लेलकै बड़का भाई से। तो मन मन कहे छे भैया पहने तो जब हो खेत जोते लेकिन हम जइयो बड़का भाई कहियो खेत आर जोते के हाल नहीं जाने रहे बरदो लादे के हाल नहीं जाने रहे केना बड़ो के हरठा में लादे कल के जो न तो ही जोत ले सोचल के आई जोते न तेकरा देख लेबे कना कना की करे छी तब काल कना हमहु जोतब देख लेल के सब कुछ जो संतुलन भए गेले न बिहने होय के एकर पार घुरले। छोटका भाई के पूछलके रे कते जोतली कल के कहां बेसी जोतलियो 10 कट्ठा तो जोतली कम से कम 12 कट्ठा जोतती है। बड़का भाई मन मन सोचे छे 10 कट्ठा जोतली त या हम 15 कट्ठा के चाइस देबे करबे बेचारा गेल लेकिन एकरा त लूर रही नहीं न जोते के हो बाबा गेले बरदवा के जत्ते न लगाड़ कर देलके जत्ते होर लगाड़ भ गेले ओई यार से गेले ओई यार में ओकर बुढ़वा बड़ा लुद द के बैठ रहले लूध दके जे बैठ रहले न 2-4 हुराठ दल के बरदवा कहना करबे न करे बूढ़ बड़ कन्हा दर्द जे करे बरदाना के मुड़ी पटाइने हुराठ देव करे या कहना निकल के बस की किल के पालो तालो खोल दल के जोती उती हर उठा लेल के बछा के लेने चले ले द्वार पर बांध दल के जब बछा के द्वार पर बांध लगे तब वो बुढ़वा बड़ मकवाल आब रहलियो बाबा ये ले दूरा पर ओहो बरदवा के बांध दल के बेचारा बड़का भाई झमा के द्वार पर बैठ रहले एको गोरे नहीं बहल मन में तो रहा 15 कट्ठा जोती हो रे लेकिन एको गोरे नहीं बहल हो बाबू बैठल छोटका भाई निकल के रे आज तो हमरा खेत में कहाँ बहलो रे कल के की भला कल के एको गोरे नहीं बहले तो कल 10 कट्ठा जोत लेनी आज तो हमरा खेत में एक लाय छे कल 10 कट्ठा जोते में बरदवा हैरान हो गेल कल के की भला कल के हमरे बुढ़वा बड़ो बैठ रहले महाराज कंजूस आदमी कहीं के ना बड़ा बूढ़ भले ओकरो विटामिन दबहो तकर बादे न बहतो वना बहता कल के बरदवा में दबो दारू लगी छे ने तनी चलिए बाजार जहना यहाँ सबके जे बगल में चौक छे ना चल गए एगो डॉक्टर लग जाकर बैठ गए कल के हो डॉक्टरो साहब कल के हाँ कल के तनी हमर बड़ो जे छे ना कम चले छे बैठ रहे छे ओकरा एहनो दवाई इंजेक्शन दो एंटीबायोटिक को बेसी चले नहीं बैठे डॉक्टर मन मन सोचे छे हो बाप एहन दवाई कहाँ से लिए डॉक्टर कल के हो नेताजी बैठोता आबे छो तनी चौक पर से पानून खा खा डॉक्टर साहब निकलले चौक पर जे गेले न ती एगो बुढ़िया एक छिट्टा मिर्चा ला के कहे कि हो बाबू एगो मिर्चा में सीधा लंदन माने बेसी करू रहे वो कहे एगो मिर्चा जो ला लबो न तो सीधा लंदन डॉक्टर कल के गे बुढ़िया सही लंदन देख लेते कल के हां बाबू चिबा के टेबो नहीं विश्वास तनी गो आँखे में लगा के टेबो मन डॉक्टर कल के सही तहने भी कल के बाऊ बीख छे जहर कल के सा कल के हाँ कल के 2टा दे देते क्या गो टका दियो कल के 2टा के की टका लो 4 गो 5 गो ले कल के सा कल के हाँ बेचारा सोच के करगर एकदम सख्त मिर्चा लेल के जे जुआल पूरे रहे एगो ललका लेल के एगो हड़का लेल ओकर डंठी के तोड़ दिल के एगो कागज में ना के जे छे बढ़िया से चॉकलेट नहीं तो मोड़ के एगो पर लिख दिल के 40 एगो पर लिख दिल के 60 ललका पर 60 हड़का पर 40
हरका तनिगो छटगर रहे, ललका तनिगो बड़गर रहे। दोनों पर छटका पर 40 लिख दिलके, बड़का पर 60 लिख दिलके। एगो प्लास्टिक में पैक कर दिलके दोनों के। अब पैक करके कहलके डॉक्टर नेताजी कहलके हाँ, कहलके तोरा बड़ो के दवाई चले लो, 500 टका निकाल जल्दी। कहलके ओरिजिनल छै ने? कहलके कहो ई सब बात पूछिए नहीं, डॉक्टर लंग ओरिजिनल छै, हम और डुप्लीकेट चलैत है नहीं छिए। लेने जाने दूगो दवाई दे दिलियो ये में, एगो 40 ml छ, एगो 60 ml छ। जखनी बड़ो बैठता दहना कान चीर दी हो, वही पर 40 ml के घस दी हो। अगर नहीं फिट केल को तब दहना चुत्तर के चीर के 60 ml घस दी हो। ओ बाबू बेचारा बता दिल के, भेज दिल के। ये ले कहलके बड़का भाई ये ले घर में छड़का कहे से रे नुनू। कहलके हाँ। कहलके बड़ा ओरिजिनल दवाई 2टा लेने छी, काल तहू चलिए तो हरठा। कहलके हाँ भैया चलियो जेबे नहीं। गेले बेचारा गेले, बस की काम केलके यहना पालो दिलके कन्हा पर। और तनिगो जे लगाड़ भा गेले, फेर बरदबा की केलके वो यार ने गेले यदि रास्ता में एने से टसकेल के कुछ देख बैठ रहे। बड़का भाई कहे छे देखियो 40 में, छोटका भाई के जिम्मा में दे देने रहे दोनों दवाई के। छोटका भाई बढ़िया से देख के 40 ml वाला कहलके ले भैया ई 40 ml ले लग। बेचारा कान के तनिगो चक्कू से चीर दिलके। और 40 ml जब घासे लगले ने, जो मिर्चाई लहरले ओई में हो बाबू। जब बरदबा के जब चलले एकदम बीख जब लागे लागले कनपट्टी में, बरदबा तो तराक दक तफा उठ के सबसे पहले कान के ठाड़। हाँ, और जब कान के झाड़ लगा नंगरी के यानी जब ठाड़ केल के जब उड़ान भर लगा 2-4 किता तो बड़का भाई दौड़ल गेले। लेकिन देखल कि बाप रे स्पीड बहुत स्पीड बढ़ गेले बड़ो के। बड़का भाई दौड़ के ले कहे छे रे भाई अब तो जुलुम हो गेल छौ। कहलके की बरदबा के स्पीड बढ़ गेलो। कहलके भैया तू चिंता कह न करे छौ। कहलके तब? कहलके 60 ml हमरे जिम्मा छी, तोरा दे दे छी। मान के चलो बरदबा 1 घंटा में 40 किलोमीटर जेते तो 60 किलोमीटर का दाब बहुत तुरंत नहीं घेर के पकड़ लेबो बाबू। भाई बुढ़वा का 60 ml दे में ही सब लग गेले बुझलो। लवका लवका छौड़ा ई बुढ़वा के एकदम टेबे लगले। जग